शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता जी री, निवण प्रणाम। आज आपां इतिहास री बात सुणावां। कवि लोग कियो है के भाई, पंवारां तणी परथमी न परथमी बड़ा पंवार। पहला आबूगढ़ बैठणा न दूजा उजीणी धार। अवंतिकापुरी उज्जैन नगरी रे माथे पदम सिंह नाम रा राजा राज करे। पुराणी टाइम री वार्ता। आ राजा रे कचेड़ी रे मायने आकड़ा ताड़ सभा जुड़ियोड़ी। ए सिरदार लोग बैठा और आपरे राजकाज री वार्ता करे। राजा साहब रे मंत्री, संतरी, अध्यक्ष, कोषाध्यक्ष, राजपुरुष विराजमान होयोड़ा न बैठा। तो पहली री टाइम रे मायने राजा हेता वे आपरे राज रो खोज करता। आपरे राज रे मांय फिर घूमन देखता। साधारण वेश धारण कर और पूरी आपरी जठे तांई नगरी री सीमा ही, जठे तांई आपरे राज री सीमा, नगर री सीमा, आगले भ्रमण करता और देखता के आपणी नगरी रे मायने कुण सुखी है, कुण दुखी है, कांई कोई रे कोई बात री कमी तो नी है, एन कोई कोई कष्ट पीड़ा रे मांय, दुख रे मायने तो नी है, हगळो आपरी निजर रे मांय राखता। और सेनापति रे दूजोड़ा राजा रे राज रे मायने मंत्रियां रे निजर रे मांय नी राखता, आप खुद राखता। तो आपने अर्ज करूं, एक समय री वार्ता, रात री टाइम और राजा साहब आपरे घोड़ा रे माथे सवार है, नगर भ्रमण करने वास्ते, नगर में घूमन देखने वास्ते निकलिया। तो एन आपरो घोड़ो लेन महल रे दरवाजे हूँ बारे आया। तो दरवाजे हूँ बारे आया न देखियो, तो आपने अर्ज करूं, ए देख विचार कर, एन राजा री अंधारा रे मायने राजा री दृष्टि गी न देखे, एकदम आपरा घोड़ा ने जिको रोकियो। रोकियो, देखे तो एक आदमी है जिको साधारण भेष में और ऊपर है जिको वीरे कांबळ ओढ़ियोड़ी। एन धीरे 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 ओळे ओळे ज्यूं चोर डरतो आवे, एन चोर रे मन रे मायने चांदणो के भाई आपां चोरी करने जावां। अरने राजा साहब आपरा घोड़ा ने एकांत रे मांय बांध दियो और वे साधारण है जिको कपड़ा पहरने एन वो प्रवेश करन लागो महल में। एन के राजा साहब है जिको अपड़ियो बीने, कियो रे भाई रुक। एन इती अधरात्रि रा एन तू महल रे मांय प्रवेश करे है, कुण तू? वो आदमी देखन बोलियो, कियो सा, आप कुण हो? कियो मैं तो ई नगर ही हूँ, और राजा साहब रे आगे है जिको मेल रे मांयने ही कोई छोटी मोटी नौकरी करूं। एन अड़ने राउंड लगाउने दकिने आयो, जणा मने थू है जिको गुप्त छाने एन दरवाजा हूं है जिको मेल रे मांई प्रवेश करतो मने दीखियो। जणा मैं थारे दकिने आईगो, थू है कुण? और इती रात रा एन थू मेल रे मांई प्रवेश करे, थारो नाम कांई है एन कुण है थू? और कांई है जिको थारो उद्देश्य है, जिको थू मेल रे मांई जावे, कांई कारण हूं थू जावे है? वो देखन बोलियो, कियो मैं चोरी करने वास्ते जाऊं। राजा साहब रे मेल रे मांई चोरी करूं। राजा देखन बोलियो, कियो रे बेटी रा बाप, चोरी तो करी, पण चोर चोरी करे जिको आपरे मुंडो हूं हाच थोड़ी बोले के मैं जिको चोरी करूं। एन थू मने जिको खुलो केवे के चोरी करूं, मने नी लागे के तू चोर है न चोरी करे। चोर है जिको आपरे मुंडो नी केवे के मैं चोरी करी या चोरी करने वास्ते आयो। बता, है कुण थू? कियो मैं जिको राजा साहब है पदम सिंह जी रे मेल रे मांयने सूचना मिली के चार है जिको अणबीण मोती एन हीरा पन्ना है जिको राजा साहब रे मेल रे मांई है। और बे हीरा पन्ना माणक मोती री माला हरेक जगह है कोनी। और वा मैं जिको चोरी करन लाऊं। एन चार हीरा है राजा साहब रे पुराणा। बे हीरा राजा साहब रे कक्ष रे मांई, कमरा रे मांई रेवे। तो वाने मैं चोरन लाऊं, इण वास्ते मैं चोरी करने जाऊं। राजा पदम सिंह देखन बोलिया कि भाई जावे तो है, मैं कोई ने है जिको सूचना नी देऊं, हाको नी करूं, पण मने ही तू कीं बंट देवे जणा हुवे, तो है जिको थने मैं मानूं। एन थारे निगेदाश्ती राखूं, कोई भी दूजोड़ा आवे तो मैं है जिको आवाज लगाई दूं। कियो हाँ, झूठ मैं है जिको कदई नी बोलूं। एक मार्ग है, रस्तो है, बी रस्ता हूं तू, गुप्त दरवाजो है, जिको अठूं तू प्रवेश करी, सीधो राजा साहब रे महल रे मांई सिरे आपरो कमरो है, जठे राजा आराम करे, बी कमरा रे मांयने जान ओ है जिको दरवाजो खुली, मार्ग जाई, एन तू बठे पहुंच जाई। बठे पूग एन बा अणबीण मोती री माला, चार हीरा है जिको राजा साहब रे कक्ष रे मांई एक अलमारी है, पिलंग रे हिरांती है, चांदी सोना रो पिलंग है राजा साहब रो। तो पिलंग रे हिरांती है जिको एक अलमारी है, बी अलमारी रे मांयने हीरा और अणबीण मोती है जिको रखियोड़ा। बे तू लिया तो बीं मांयनूं आधो भाग म्हारो है और आधो भाग थारो है। क्यों के थू यूं सीधे मार्ग जावतो तो थने जिको द्वारपाल, पहरेदार कोई न कोई अपड़ लेता। अबे मैं गुप्त मार्ग है जिको रस्तो तने मैं बतायो, तो ई मार्ग तू जाई तो भाई थने कोई अपड़ नी सके, पण मारूं झूठ मती बोलजे। के नी साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, जाके हिड़दे साच है, ताके हिड़दे हरि आप। तो आ नी मैं थार माथे विश्वास करूं और थू है जिको मन रे मईने छल कपट कर अन बी मोती री माला, ए मोतियां री माला, ए चार हीरा, जिकां रो कोई मोल नी, अनमोल है, तो बे मैं तने दे रहा हूं, पण मने भाग देणो पड़े आध। और आध भाग ही देवणो जिते मैं नी कहूं तने, जिते माया आपां लूटां राजा साहब रे महलूं, तो बी माया ने एक जागा रख देवां और थारे माथे मने विश्वास है, राजा कियो बेस में। तो मैं जिको थू जठे मेली जठे ही रख देजे, मैं थारो पतो लगाई लेऊं। मैं थारे माथे विश्वास है। अब राजा रस्तो बतायो और वो चोर है जिको बी मार्ग हूं जा एन चार हीरा, अणबीण मोती माला एक गंटड़ी रे मई बांध, छोटी गंटड़ी में बांध ला एन कियो हमें मैं ले जाऊं और समय आवे जणा तू मने सूचना देजे, तो मैं जिते खर्च नी करूं। अण महीनू एक वस्तु ही है जिको मैं कम नी करूं, जिते आप नी केवो जिते। तो राजा देखन बोलिया, कियो भाई, आ तो बात सही है, पण थू कह के मैं कदी झूठ नी बोलूं, सत्य बोलूं, तो हमें आ माया पूरी सुप्रत तने मैं कर दी और तू लेन जाई, पण कदी पाछो मारे निजरे में नी आयो जणा, तो मैं थने कठे होदूं? हाँ, घणो ही मैं थार माथे विश्वास है, पण तो भी कोई मार्ग रस्तो बता मने के भाई बी जागा आप आन संपर्क करो तो मैं जठे कठे ही है हूँ थाण कने आ जाऊं। तो वो चोर है जिको वा माया ले निकल गो। एन राजा आपरे काम रे मईने लाग गा। अड़नू आपने अर्ज करूं, देख विचार कर, समय और टाइम निकलबो करियो। एक दिन रो समय हुयो, एन राजा है जिको आपने अर्ज करूं, साधारण वेश करियोड़ो और नगर रे मईने भ्रमण करने निकले। तो कई देखे नगर रे मईने एक हवेली महल बणियोड़ो और महल रे मईने ऊपर है जिको दीपक जले और दीपक रे मईने प्रकाश हूं देखियो राजा, तो बी महल रे मईने चार है जिको लड़कियां बैठी। वे चारों ही लड़कियां आपस में वार्ता करे, तो राजा है जिको बी महल रे माथे ऊपर चढ़िया, एन एकांत रे मई, ओटा रे मई बैठन सुणे। तो बाण मईनू एक लड़की देखन बोली, कियो भाई, मारे है जिको राजा साहब हूं अगर ब्याह हो जावे और मारे है जिको एड़ो एक पुत्र हुवे राजा हूं, जिको उड़न तश्तरी, आकाश रे मांयने उड़े, एड़ो वो है जिको निर्माण कर देवे। एक लुगाई देखन बोली, जे अगर म्हारे हूँ है जिको राजा हूँ ब्याह हुए, तो म्हारे पुत्र राजा द्वारा कोख हूँ एड़ो जन्मे, तो एड़ा वो बर्तन घड़े, जिका ने है जिको कोई नी घड़ सके संसार में। और एड़ा वो है जिको निर्माण करे, जिकेड़ो कोई एड़ो संसार में नी कर सके। एक जणी देखन कियो, आभूषण एड़ा बणावे तो भी आभूषण री होड़ है जिको कोई नी करे। एक जणी कियो, एड़ा वस्त्र करे जिको बाणे वस्त्रां री कलाकारी कोई नी कर सके। तो चौथोड़ी जकी कियो, भाई अगर मैं जिको राजा हूँ परणी जाऊं तो राजा रे द्वारा म्हारे कोख हूँ पुत्र जन्मे। राजा कितई शूरवीर है वो, बलवान है वो, नीति प्रिय, न्याय प्रिय और बहुत ही सामर्थवान शासक है वो। पण म्हारे पुत्र इतो करामाती जन्मे जिको अगर राजा नी चावे तो घड़ी भरियो, घड़ी दो घड़ी है जिको घट्टी फेरने वास्ते, दाणो पीसने वास्ते मजबूर कर दे। एड़ो है जिको म्हारे ही पुत्र है जिको जन्मे। अब आपस रे मांई वार्ता करी चारवीं सखी सहेलियां। तो वा वार्ता हुणी जणा राजा रा कान रे मांई पड़गी। राजा मन रे मांई विचार करियो, हो, हो, एक तो केवे के एड़ा है जिको उड़न तश्तरी करे, एन एक के एड़ा है जिको बर्तन घड़े, मेल माळिया बणावे, एन सोवरण रा है जिको बणावे, एक के सोवरण रा है जिको रकम गहणा घड़े, एक केवे एड़ा एड़ा कपड़ा बणावे जिको विनी होड़ कोई नी कर सके। एन एक केवे के अगर म्हारे एड़ो जन्मे जिको आपरा पिता ने दो घड़ी है जिको घट्टी फेरने वास्ते ही मजबूर कर दे। वाह, इतो शूरवीर है जिको इरो पुत्र जन्मी। एन म्हारी हीरका ज्ञानी, गुणी, विवेकी, विचारशील, बुद्धिवान राजा ने घट्टी फेरने वास्ते मजबूर कर दे, तो मैं देखणी चाहूं। एन आके एन म्हारे जन्मी। तो वटू राजा मन रे मांई विचार करियो के तो इरा कर्म किस्मत है जिको मैं पताणनी चाहूं और आंखूं देखणी चाहूं। म्हारे निजरां में देखणी चाहूं के भाई आ बात के जकी रे मांई कितोक फर्क है और कितोक आ कर सके। यूं मन रे मांई विचार कर राजा बाणे चारूं ही सहेलियां री, आतणियां री, ए सखी सहेलियां री बातां सुण आपरे मेल रे मांई आयगा। अब आपने अर्ज करां, देख विचार करन सुबह है जिको सभा जुड़ी और हाकड़ा ताड़ सभा तई ए मंत्री, संतरी, राजपुरुष, गांव रा मुख्य मुख्य नगर रा आदमी है जिको राजा हूँ मिलने आवे। और नगर री उन्नति रे वास्ते नगर रे मांई कांई कांई काम करणा, कांई कांई आगे गांवां रे मांयने प्रस्ताव करणो, कांई काम करणो, कितो काम हैगो, कितो बाकी, ए वार्ता चले। अरनू राजा आपरी गादी रे माथे बैठा बैठा देखन बोलिया, कियो भाई, आपाणे नगर रे मांयने एक महल बणियोड़ो है, बड़ो अच्छो, पुराणा पत्थर हूँ घड़वाई रो हवेली। तो वा हवेली महल है वो किनो है? कियो सा राजा साहब, बी मार्ग माथे, बी रस्ता माथे एन मोटो महल हवेली तो आपणे सेठ है, हीरालाल जी सेठ है, जिकां रो है। तो भाई हीरालाल जी सेठां रे कितना संतान है? कियो सा हीरालाल जी सेठां रे चार तो लड़का है, एक बड़कंवार बाई है। कियो बड़कंवार बाई है हीरालाल जी रे? कियो हाँ। तो आपरे नौकरां ने हुक्म करियो, कियो भाई जाओ और हीरालाल जी सेठां ने जिको अठे बुलाओ के आपने राजा साहब याद करिया। अब वे नौकर जावे तो आगे बाजार रे मांई गादी रे माथे सेठ हीरालाल जी बैठा और राजपुरुषां ने नौकरां ने आवता देखिया। एन कियो सा सेठां, आज आपने कचेड़ी रे मांई राजा साहब है जिको याद करिया। इतनी बात की हीरालाल जी रे पेट रे मांई खळबळो हरू वेगो। पेट गरड़ गरड़ करण लागो। कियो मंजे हीरालाल जी सेठ बोलिया, कियो म्हाणे एन राजा साहब हूँ कांई काम? टैक्स टेमो टेम पूगे, हासल है जिको देवां, और जित्ती इनकम हुवे बीरे मांयने बहुत व्यवस्था हूँ लिखां, कोई चोरी ओरी म्हां करां नी। और आज एड़ो काम राजा साहब हूँ म्हारो कांई पड़ियो? कियो साहब, वो तो हमें म्हाने ध्यान कोनी। राजा साहब रे खने जावो तो आपने राजा साहब है जिको हगळी बात बताई। अब आपने अर्ज करां, देख डरता डरता सेठ हीरालाल जी राजा साहब री कचेड़ी रे मांई आया। आन कियो बाबजी अंदाता राजन, म्हाणा हूँ कांई भूल होगी? म्हां तो म्हाणे मारग आवां, मारग जावां, एन बिजनेस व्यापार है जिको म्हाणो करां। तो राजा देखन बोलिया, कियो सेठां, रात रा आपरी हवेली रे महल रे मांई ऊपर कुण बैठा? आ बात की सेठ विचार करियो, कियो रे राजा साहब कोई है जिको रात रा नगर रे मांई पहरो लगवाने वास्ते फिरे, निगेदाश्ती करने राजा फिरे, एवो नी एवो, एन राजा आपणे हवेली रे महल रे आगा कर निकलिया। एन ऊपर महल रे मांई बायां बैठी। एन बायां है जिको कीं न कीं गलती है जिको कर दी। के तो कोई पाणी आणो ही ढोळ दियो राजा साहब रे माथे, के कोई फू कचरो हो वो फेंक दियो, एन के कोई पत्थर अत्थर कीं बाय दियो। एन बो है जिको राजा साहब रे जान लाग्यो है। जणा आज है जिको राजा साहब आपां ने मेल रे मांई बुलाया कचेड़ी में एन वार्ता करी। कियो राजा साहब, बे बायां तो एक तो म्हारी बाई ही, एक आपणे सोनी जी री ही, एक खाती जी री ही, और एक है जिको दर्जी री। चार बायां आपस रे मांयने सहेलियां है। एन बे एकांत में बैठी बैठी आपरे हथायां करे, वार्ता करे। राजा हंसन कियो, वार्ता कांई करे, बे तो मोटी मोटी वार्ता करे। कोई तो केवे, म्हारे पुत्र एड़ो कलाकार हुवे, जिको सोना रा है, जिको आभूषण एड़ा बणाई, तो संसार में कोई नी बणा सके। कोई है जिको केवे उड़न तश्तरियां बणाई लकड़ी री, काठ री, जिको आकाश रे मांई उड़ी। एन कोई केवे एड़ा वस्त्र बणाई। एन एक जिको केवे है के म्हारे पुत्र एड़ो जलमी, जिको राजा साहब ने ही, आपणे नगरी रा प्रतापिक राजा है घणाई सूरवीर है, महान है, तेजस्वी, तपस्वी, युग पुरुष है, पण तो भी बाने ही है जिको अगर वो चाही तो हवा में दाणो दळवण माथे, घट्टी फेरवण माथे मजबूर कर देई। एड़ो है जिको म्हारे पुत्र जन्मी। आ वार्ता राजा कियो एटा मैं म्हारे कानां हूँ काले सुणी। तो अब मैं आ चाहूं के आपरे बड़कंवार बाईसा है, बाणूं मैं परणीजणी चाहूं। राजा जोगी अगन जल ताकी उलटी रीत, डरता रो परसाराम जी थोड़ी पाले प्रीत। जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना, भूल चूक महाराज भरोसा कदे नी करना। कियो सेठ देखन कियो, राजा साहब, आप पूरी रियासत रा राजा, मैं एक साधारण सेठ बणियो। एन बाबजी अंदाता, म्हारे एन आपरो रिश्तो। कियो दूजो मन में कीं विचार मती करो, छोट मोट रो, काम काज रो, जात पात रो, म्हारे मन रे मांई आईगो। और मैं है जिको सेठां हीरालाल जी आपरो जमाई दामाद बणनी चाहूं, आपरे बड़कंवार बाईसा है बाण हाथे परणीजणी चाहूं। सेठ घणी थोड़ा घणा आनाकानी करी, पण राजा है जिको मानी नी। राजा नी मानी, हठ झेल लियो। के नी राज हठ, तिरिया हठ, बाळ हठ, जोग हठ। अब राजा हठ एड़ो झेलियो, तो पछे सेठां ने जान बात राजा री माननी पड़ी। कियो वा जणा हरी करे सो खरी। आ धूम धड़ाका हूँ राजा साहब रो ब्याव हुयो। अन राजा साहब आपरे पहली हुकम कर एक इकटंगियो महल है जिको महल रे लारे एकांत रे मांई बणाई दियो। और बी महल रे ऊपर है जिको राणी सा ने बाण दिया। और परणीजिया बी दिन राजा साहब आया, कियो आप कियो के म्हारे कोख हूँ पुत्र एड़ो जन्मी, जिको अगर वो चाही तो राजा ने ही है जिको दाणो दळाई हवा मण रो। तो मैं देखणी चाहूं। किकर पुत्र हुवे एन किकर है जिको मने दाणो दळावे। अब राजा बाणू कोई वार्ता करनी सब बंद कर दी। खाली 6 महीना हूँ एक बार परिवार हूँ मिलने, पीर हूँ मिलने वास्ते भेजे। अड़ने सेठां ने ठा पड़ी, कियो आपणे बाई रे बोलणो इतो दुख हुगो। एन बिने ध्यान ही कोनी के भाई राजा हुणे, एन बा मुंडो है जिको कह दियो के मारे कोख हूँ बेटो एड़ो जलमी जिको राजा ने 1.25 मण दाणो दळाई, घट्टी फेराई। अब राजा आपूं बात ही नी करे। एन इगटंगिया मेल रे मई ऊंचा झरोखा रे मई आपां ने बांध दिया। एन दासियां लगाई दी आपणे। तो कद पुत्र जन्मे एन कद है जिको बाने दाणो दळावे। तो बाणे मन रे मईने आईगी के आपां पहली करी तो बात मकोल हंसा मस्करी, पण हमें जे राजा ही तो हठ झेल लियो, तो अब आपां ही लारे नी रां। अब आपरा पिता ने सूचना करी सेठ हीरालाल जी ने के जाओ और आपणे धर्म भाई है, बिणज व्यापार रो आपने सामान देवे, लक्खी बिणजारो है, बिणू बात कर और आपणे इगटंगिया मेलूं ले और आपणे हवेली तक एड़ी एक ऊंडी सुरंग खोदाई दो, तो बी सुरंग हूँ मैं कणई मारे जरूरत पड़े तो आप हूँ मिल सकूं। माँ हूँ, भायां हूँ, भोजायां हूँ, परिवार हूँ, भतीजा भतीजियां हूँ मिल सकूं, मिलन पाछी जा सकूं। तो सेठां रे कोई धन वैभव संपदा री कमी ही कोनी। भगवान री मेहर ही एन 2-2.5 महीना रे मईने इगटंगिया महल हूँ ले और हवेली ताई सुरंग कर दी। अब सुरंग करान कियो हमें आपां है जिको एक दिन हावण भादवा रो महीनो, ए राजा रे बगीचा रे मई सखी सहेलियां सब जावे, बीमें आई होळे हिणगार कर, आभा री बीजळी, हावण री तीजळी, ए नखचकरा गहणा पैर और बगीचा रे मई गया। अड़ने आए बगीचा में गया न अड़ने राजा साहब आपरे पांच-सात नौकर, चार-पांच कोई मुख्य मंत्री बाण हाथे घूमता फिरता आया और वे बड़ने आपरे बगीचा में झूला झूले एन सखी सहेलियां सब भेळी होयोड़ी वार्ता करे। जणा राजा री दृष्टि बाण माथे पड़ी, मुंडो देखियो न कियो, ओहो, ए तो भाई बहुत ही रूपवान है। कुण? आपणी नगरी रे मईने तो एड़ो देखिया कोनी। एन आपूं छानो कोई परिवार में है कोनी। मंत्री प्रधान जी ने बूझियो, जण कियो सा म्हाने ध्यान कोनी। कियो तो आने ही बूझो। तो वे जान बूझियो, जणे कियो हीरालाल जी सेठ है, जिकां रे बाईसा है। राजा देखन बोलिया, पछे हीरालाल जी सेठां री बाईसा हूं तो मैं ब्याव करियो हूं, मैं परणीजियो हूं। कियो थे परणीजिया, पण बे एक बाईसा कोनी, एटा हीरालाल जी रे दो बायां है। वे दूजोड़ी सखी सहेलियां बोली, कियो दूजोड़ी बायां है? कियो हाँ, ए बाणू आप परणीजिया हो जिकऊं दूजी बाई है। राजा ने मन रे मांई विश्वास नी। राजा आपरे प्रधानां ने दूजा ने छोड़ कियो, मैं थोड़ो मेल रे मांई काम याद आईगो। एन पाछो आऊं, थे जिते अठे ही रो। जिते वे आपरे एकांत रे मांई बैठगा। अड़ने दूजोड़ी कोई बाई ने वस्त्र पहरा और सेठां री बाई एकांत में होकर ठोकी। हवेली हूं सीधी सुरंग मांकर एक टंगिया मेल रे मांई। अड़ने दरवाजा रे आगे राजा ही घोड़ो लेन आईगा। आयान खड़ा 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 पेड़ी पेड़ी चढ़े मांयने। चढ़िया एन देखियो तो आगे पिलंग रे माथे आभा री बीजळी, हावण री तीजळी। एन आपरी राणी ने देखी ने राजा रा कान कुछ हाथ में आई। कियो हो, आ तो जुड़वा बैना हेवे जेड़ो हागे ही चेहरो बगीचा रे मांई देखियो। एन हागे ही फोटो तस्वीर है जिको अठे देखी। आमें तो रत्ती भर राई घटे न तिल बढ़े। वाह भाई कुदरत, एन जाणे हगी बैना है, एक बेळा री एक हाथे जन्म हुयो। एन भगवान राई तिल रो ही फर्क नी राखियो। अबे सेठ राजा साहब वटूं पाछा उतरिया। एन पाछा बगीचा में आया, जिते बाई आपरे उरंग मांकर हवेली हूं कपड़ा चेंज कर आगे पेरियोड़ा वे पेर अन पाछी आई। राजा आन देखियो न कियो, प्रधान जी ने कियो रे, थे ध्यान हो थाने अठे सखी सहेलियां बायां रमती दिसती? कियो हां सा। एन अपूठो मुंडो करियोड़ो झूला माथे झूलता, एन म्हां तो अड़ने एकांत में हथाई करता करता आई दिसती। राजा रो थोड़ो मोह भाव है जिको बी बाई रे माथे, लड़की रे माथे आऊं लागो। अबे 5-7 दिनों, 10 दिनों बगीचा रे मांयने मिलण लागा। मिलता मिलता मेल मिलाप इतो बढ़गो के वे आपस रे मांयने गंधर्व विवाह कर लियो और प्रेम भाव जागृत हुगो। 6 महीना, 12 महीना वर्तित व्या बीतिया, एन भगवान री कुदरत हूं पेट रे मांयने आस री, एन विने सेठां ने कियो, भाई अब यूं करो, आपणी नगरी रे मांयने खोज करो, कोई एड़ो चोर हुवे जिको साच बोले, चोरी करे, पण बो हाच बोले, झूठ नी बोले, बने बिनो शीश कट जावे। तो नित रोज हवेली रे मांयने बिने राखियो, एन नित रोज दिन उगतो पहली सेठां रे बा सेठाणी जावे और बिना दर्शन कर पाछी आपरे सुरंग दकिनो आवे। तो जिको दृष्टांग हो, ओदर रे मांयने बच्चो तो बीरा गुण लक्षण है जिको वी चोर रा पड़गा। दृष्टांग ऊं इतो है जिको फल पड़े। और चोरी री दूजी वार्ता सुणती। घटना है जिको छोटी मोटी बातां भी बे चोरी री चोरी री सुणे। नौवें महीने पुत्र जन्मियो और राजा हूँ लुकती लुकती री और पुत्र ने आपरे माँ ने सौंप दियो। भरण पोषण होवण लागो। स्तन चुंगवणे वास्ते कोई टाइम रा सूचना आ जाती तो वा है जिको राणी जाती। समय बरतित हुई। अड़ने राजा बी चोर ने होदे। तो होता होता आया राजा, आया जणा कियो, चोर कियो, भाई तळाव रे माथे थे आवो, जणा है जिको मैं थाने मिल जाऊं। नगर हूँ बारे तळाव बण्योड़ो मोटो, तो वटे गिया, बी चोर हूँ वार्ता हुई। चोर कियो, बावजी, मने आ ध्यान नी ही के आप ही राजा है और भूलूं राजन मैं आपरी चोरी कर ली। राजा कियो, तू डर मत। और वो धन है जिको बावजी रे मिंदर रे मांयने अर्पण कर दे। मैं थारी साच बोलणा हूँ बहुत प्रसन्न हूँ। थू थारे मौत हूँ ही नी डरियो, मेल रे मांयने मैं मिलियो, तो सत्य कथन हो वो ही थू कियो। राजा बी चोर ने आपरे जिको मेल रे मांय ला कचेड़ी रे मांयने पद दे दियो, राखण लागा। अब वो पुत्र हुयो, 6 महीना रो, 12 महीना रो, 2 साल, 5 साल, तो कई दिन वा राजा हूँ मिली, एन पछे घणो पुत्र बड़ो हुयो, तो राजा हूँ मिलणो बंद कर दियो। तो अब वा बगीचा रे मांयने राजा हूँ मिली नी। राजा सेठां ने बूझियो तो सेठ कियो, सा मने ही ध्यान कोनी। एन आपने कुण वार्ता करी, कुण कियो के भाई दो बायां ही, म्हारे तो एक ही बाई है। एन बा आप हूँ परणीज्योड़ी, एन मेल रे मांय आपरे कने रेवे। तो राजा बीरे मोह में, प्रेम रे मांय, भाव रे मांय एकांत में रेवण लागा। तो राजा रो संसार रे मांय मोह भंग हुयो। तो अड़नू आपने अर्ज करां, देख विचार कर, चोरी वाळो ज्यादा होवण लागो। नगरी रे मांयने चोर ही चोर है जिको आयगा। देखे जणने चोरियां होवण लागी। तो हमें जावे कुण? राजा साहब ने प्रधान, सेनापति, मंत्री कियो, राजन, आपणे मेल रे मांय चोरी होवण ढूकी, एन राजकोष रा खजाना ही लूटण ढूका। नगरी रे मांय चोरी वाळो ज्यादा हैगो, न आप राज घराणा रे मांय रेत बैठा हो, कचेड़ी में आवो और ध्यान देवो। मेल रे मांय बैठो रहणो कीं नी हुवे, एन कीं करो। एड़ो एक चोर हिलियोड़ो है और वो चोर हरेक ने तो धारे कोनी। राजा देखन बोलिया, कियो रे कांई नी धारे? आपणे गपरू फजूल दो प्रमुख सेना रा है जिको नायक है, वाने भेजो आज। पूरी नगरे मांई ऐलान कराई दियो के भाई आज दो सेना नायकां रो पोरो है। नगर ने हगळा ने कहणो है, जिती किती चोरियां हुवे तो अब थे ध्यान राखजो। जे रात रा कोई दूजो नगरी रो आदमी झिलगो तो सेना नायकां रे हाथूं मारियो जावेला। गरीब गुरबो कोई बारे मती निकलजो, ध्यान में रहजो, ध्यान देजो, आगती पागती पूरी दृष्टि राखजो। अड़ने वे जान बूझियो, कियो आज पोरो कुण लगावे पहलपोत? कियो राजा साहब रे दो सेना नायक है, वे पोरो लगावे। अड़नू आपरे सेना नायक घरे जान ही कह दियो, कियो कोई आ जावे, म्हाणो नाम लेवे तो ही आडो खोलजो मती। आनी आपाणो घर में थोड़ो घणो धन माया है, बा ई लूटूरोन ले ही जावेला। ध्यान पूरो देणो। अड़ने वो आपरे एकांत रे मांई पाणी रो तळाव भरियोड़ो, झील पाणी री बेवे, साधु रो वेश धारण करियोड़ो तळाव रे माथे बैठो बैठो माळा फेरे। अन अड़नू वे दोनों सेना नायक जान गया, बूझियो, कुण है रे? आधी रात रा एन अठे पाणी रे कने काई करे? कियो सा साधु संत हूँ, एन मैं तो म्हारे कोई सीधी साधना करूँ। अरे बेटी रा बाप, सीधी साधना तो करे, पण थने ठा कोनी, नगर में एड़ी एड़ी चोरियां हेवण ढूकी है, अपराध हेवण ढूको है, पाप बढ़गो। राजा साहब रो ऐलान है के रात रा कोई बारे दिखे विने ए जिको गिरफ्तार करनो। कियो सा गिरफ्तार तो करनो है, पण मैं म्हारे एक सिद्धि करूं। और सिद्धि रे मांई इतनी सामरथ है, एकर तो अगर कोई मर जावे तो भी मरियोड़ा ने है जिको म्हारे तपस्या हूँ, सिद्धि हूँ सरजीवित कर। तो वे दोनों ही सेना नायक देख विचार करियो, कियो भाई आपणे ही है जिको टाइम पास करनी है, अन रात रो पोरो है, आपां ही है जिको आण कने बैठा रहा, सर्दी रो मौसम। ओ देख विचार करन कियो, वाह भाई जणा महाराज महात्मा जी, एड़ी अगर आप सिद्ध पुरुष तपस्वी हो, तो बाबूजी मने ही नी हिकाई दो, मैं ही जिया जिते आपरो गुण गावां। कियो सा हिकाई देवां। पण पहली केश त्याग करना पड़े। कियो कर देवां। अब सूचना पुगी, एन कवायजी आया और बाल काटिया, दाढ़ी काटी, मूछ दे दे उस्तरो पेरियो, सर्दी रे मांई थर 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 थर। कियो रे? कियो ओ म्हारो है जिको चेलो है, संत महात्मा रे वस्त्र रे मांई। कियो वाह, अब तू जातो रे बेटा, और चेला ने काढ़ दियो। एन वाने दोनों सेना नायकां ने कियो, भाई हमें थे बड़ो पाणी में, और ठंडो पाणी, माह पोह रो महीनो, अवे मांई बड़िया तो धूजे थर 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 थर, भींजोड़ा उनिया धूजे, ज्यूं धूजणी पड़गी। मो आपरे कपड़ा ले एन होकड़ ठोकी। अवे सेना नायक दोनों ही बारे आवे तो आवे कीकर? कियो रे बेटी रा बाप, कठी देख कीं पलटने वे तो, एन आपणी हालत हे जाई खराब। पड़ता गुड़ता कियो दिन ऊगो, तो आपां ने लोग ठोकी न आपणी मजाक बणाई। एन एड़ी चिमकियां मारी, एड़ी सीधी कही, एड़ो ज्ञान दियो। अबे तपड़धिंग बाजता, नावता, दौड़ता, कूदता आया घरे। सुबह री 4 बजियोड़ी, आ ओस पड़े थर थर। कियो रे आडो खोलो, कियो नी चोर हो। अरे चोर कोनी, घरे ही जा। जोर जोर हूँ हाका करियो, कायदार बोलिया, एन आपरे घरबीती बातां बताई, जणा वाने विश्वास आयो, आडो खोलियो। और सुबह कचेड़ी जुड़ी न राजा साहब रे द्वारे गया कचेड़ी में। अरे आ कांई हालत करी? कियो बाबजी करां कांई, बेटो चोर कांई हो, एक तरे रो एड़ो चक्कर रे मांई लेवे, बिनो कहणो ही कांई। आज कियो एड़ा सेना नायक पोरो लगायो, जिकऊं कीं नी हुयो। राजा साहब रे खुद रे बाईसा वे कियो मैं आज पोरो लगावां। तो वे पोरो लगावे, तो विनू पहली गियो जान एक दुकान रे माथे और बारी रे माकर सामान देवे किराणा रो। वो सामान खरीदने वास्ते कियो भाई एक पान बणान देवो। एन बूढ़ा बुजुर्ग रा भेस रे मांई गेडी हाथ रे मांई लियोड़ी, पान दियो, खने कटारी काढ़न और हाथ है जिको काट दियो। अब वो हाथ काट दियो, हाको होयो, अरे, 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 चोर आयो रे, चोर है जिको हाथ काटन लेईगो। कांई ठा भळे नाक काटी, कान काटी, हाथ काटन लेगो। और राजा रे बड़कंवर भाई एन राजपुरुष, मंत्री, नौकर पूरी नगर में फिरन लागा। एन ऐलान हुगो, कोई नगर रो बारे मत निकल। अवा जंगल रे मांई राजा री बाई गी, कियो बेटो बड़ने कीं चांदणो दिखे। और आगे अग्नि चेतन हुयोड़ी और डाढी लगायोड़ी एन बैठो। कियो रे कुण है भाई तू? कियो सा चोर हूँ, जिको आज आ दिना में आपरे नगरी रे मांई चोरी करे, वो चोर मैं ही हूँ। कियो चोर कदी आपरे मुंडो थोड़ी के मैं चोर हूँ। कांई घटना करी? कियो सा हमारा हाथ काटन आयो हूँ। एन काले दो सेना नायकां रा बाल कटाया हूँ, चिमकियां मराई हूँ, एन बेहालत हुई, वो चोर मैं ही हूँ। कियो चाल, एन जंगल में लुकियोड़ो, वाह भाई, उतर घोड़ा हूँ अपड़ियो हाथ। ओ कियो सा लो, मैं तो अपने वास्ते कदी लुकतो फिरूं। मैं कियो भाई राजा रे कनूं आपां अपड़ी जावां, तो राजा आपां ने हूली चाढ़ी तो चाढ़ी, पण एक बार आपां राजा रे आगे पेश हे जावां, एन राजा रा दर्शन कर लां। तो वे गया, एन दरवाजा रे आगे गया, एन वो हाथ अपड़ायोड़ो समय देख एकांत निकल गो। नौकर आया, कियो बाई जी थे कड़ने गया परा, मां ओद ओद काया हैगा? कियो मैं ई चोर ने अपड़न लाई। कियो कठे चोर? देखे के वो खाली हाथ। अरे, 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 बेटो जाल कर लियो। ओ अबार तो अठे ही होदो, तो अब वो होदियोड़ो कठे लादे। अब देखन कियो, राजा कियो, भाई थाणा हूँ कोई हूँ वो चोर अपड़ीजे नी, एन हमें हेवो नी हेवो, ई चोर ने अपड़ूं तो मैं अपड़ूं। ऐलान हेगो। बो आपरे एक बुढ़िया रो भेष कर लियो और मण भरियो दाणो ले लियो। नगर रे मांई एकांत गली में जान बैठगो। राजा घोड़ो लेन आया, कियो रे तू कुण है भाई? एन इती रात रा अठे? कियो राजा साहब, मैं गरीब गरीब हूँ, रात भर घट्टी फेरूं और पीसन आगे दुकान में आटो बेचूं, जणा मारी जीविका चाले। क्षमा नी बाणो, मैं तो खाली पीस पीस नित रोज है जिको देऊं, जणा मारी जीविका हाले। राजा कियो, ई मार्ग माकर ई गली ने दकिनू कोई चोर ने देखियो जावता? कियो नी देखियो, देखूं जणा आपने केऊं। राजा कियो मने बताजे। कियो। राजा थोड़ा आगे गया न के वो हाको कर, अरे राजन, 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 गली रे दकिने वो दौड़ नाठो। राजा कियो कठे? कियो ई गली रे मई गियो। राजा ठेठ ताई आपरे गली रे मई राउंड लगान कियो रे बेटो नाई गो। घड़ी अध घड़ी हूँ राजा भळे फिरता गिरता घोड़ा ने एकांत बांध दियो। अरे राजा, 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 ओ अड़ने जावे। राजा कियो कठे? कियो अबार मारे आगा कर निकलियो। थे बड़ने अपूठा फिरता हा, ओ अड़नू निकल गो। राजा मन में विचार करियो, बेटो यूं तो नी बैठे। राजा आपरे बिना वस्त्र पैरन खुद बैठ गया। खुद बैठिया, कियो भाई राजन, मैं थाने जद बैठनो मौको देऊं, बेवो जिको तो बेवो, पण आ घट्टी चाकी आपने चलावणी पड़े, तो है जिको मौको मिले। कियो आपां तो चोर ने अपड़नो, तो चाकी है जिको क्यों नी चलावां, चलावां। तो आपरे है जिको चक्की चलावणो हुंकारो भर लियो और फिरन लाग। सुबह रो दिन उगो, नी तो कोई चोर आया, नी कोई दूजा। कचेड़ी रे मई आया, 2-4 दिन वर्तमान विया, कियो सेठां ने बायूं मिलिया ने कासा दिन विया, आज मिलन आ जावां। इकटंगिया मेल रे मई गया, कियो आज 22-23 साल हेगा, एन थे बी दिन याद करो, कांई कियो के मारे पुत्र जन्मी, ओ आपरे पिता ने हवा मण रो दाणो है जिको दळाई, अगर वो चावे तो। तो कठे आपरा पुत्र, कठे दाणा दळिया, एन वर्ष 22 वर्तमान हुगा। आ देखन कियो राजन, 3 दिन पहली पोरो लगावता बुढ़िया रा भेस रे मई घट्टी फेर दाणो दळता बे कुण? कियो आ मैं दळियो दाणो, पण मैं तो चोर अपड़ने वास्ते। कियो वो चोर हो जिको कोई कोनी, आपणो ही संतान है, पुत्र है। कियो मैं किकर मानूं? कियो नी मानो जणा बगीचा रे मईने झूला झूलता, वा मारी कोई बड़ी छोटी बहन कोनी, मैं एक ही हूँ, जुड़वा बहन कोनी। और बा मैं जी, एन मैं आप हूँ मिलने वास्ते वो रूप दूसरो धारण करियो। पछे वा सुरंग खोदायोड़ी वा राजा साहब ने बताई। राजा मानगा, कियो भाई बात सही है। एन अगर नारी शक्ति चावे आपरी बात ने सत्य करने, तो तो कोई भी कार्य है जिको नारी शक्ति हूँ आगे दुष्कर नी है, चावे जिको भी काम बा कर सके। सत्य रे माथे रे एन कोई भी त्याग कर सके। क्यों के तप बिना मिले नी राज। तपस्या हुए, त्याग हुए, तो सब बातां हुए। अबे राजा महल रे मांई लाया, आपरे पुत्र हूँ मिलिया और प्रेम भाव री बातां करी, राजपाट करिया, आपरा पुत्र ने युवराज घोषित कर दिया, एन आनंद री बंसी बजाई। शिव महासागर में जकी है पुरानी वार्ता बतावां, ए सब आपरे मनोरंजन रे वास्ते पुरानी टाइम रे मायने दंत कथावां री बातां है, जकी आगूं आगे चले और सुणावां। जाति, धर्म, व्यक्ति विशेष, समुदाय हूँ कोई संबंध नहीं है। ओ तो एक मनोरंजन उद्देश्य वास्ते है जिको वीडियो बनायो गयो है, कियो गयो है। चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा शेयर, सब्सक्राइब करो, लाइक करो।